नादिन ओबाड़ो वेझो कचे वारे इलाइक़े में हथियारबंदन हथां शहीद थी वियल पुलिस एहलकार ऐं ॿिनि ज़ख़्मी पुलिस एहलकारनि समेत सीलरा बिरादरी जे 4 मक़तूलनि ऐं 10 ज़ख़्मियुनि जा रावती थाणे ते धारदार केस दाख़िल कया विया आहिनि। वधीक तफ़सील आहे असां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे मेहरान टीवी जो रिपोर्टर ग़ुलाम कंबर बोर्ड। जी ग़ुलाम कंबर, छा तफ़सील आहिनि? जी तफ़सील बाड़ो बरसां बाड़ी है जो रावती कचे वारे इलाइक़े में जो शहीद पुलिस एहलकार ऐं 2 ज़ख़्मी पुलिस एहलकारनि समेत मारिजी वियल जो ज़ख़्मियुनि जे रावती थाणे ते धारदार केस दाख़िल। शहीद पुलिस एहलकार अमजद अली ड्रिग ऐं ज़ख़्मी पुलिस एहलकार खलील लिगारी ऐं ज़वार बुअड़ जो शर ऐं कोश कबाइल जे 13 सुञातल ऐं 12 सुञातल मथां दहशतगर्दी रावती थाणे ते सरकारी फ़रियाद ते केस दाख़िल। पुलिस जो चवणु आहे त ऑपरेशन के दौरान शहर कोश कबाइल जे मन हमलो करे जवान शहीद ऐं ज़ख़्मी कया, जंहिं मथां केस दाख़िल कयो वियो आहे। पुलिस खे खेस ऐं घुर्बल 8 जवाबदार मौके ते ई मारिजी विया। बाक़ियुनि जी गिरफ़्तारी लाइ ऑपरेशन जारी आहे। एसएसपी घोटकी जो चवणु आहे सिलरा बिरादरी जे मारिजी वियल 4 ऐं 10 ज़ख़्मियुनि जो 45 सुञातल ऐं 5 अणसुञातल रावती थाणे ते केस दाख़िल कयो वियो आहे वारसनि जी फ़रियाद ते, जंहिं में ममताज़ शर, मिलाव कोश ऐं अकबर तर्त सुमायत शामिल आहिनि। वारसनि जी फ़रियाद ते शर बिरादरी जे 14 सुञातल ऐं तर्त बिरादरी जे 16 अणसुञातल, कोश बिरादरी जे 15 सुञातल 5 अणसुञातल मथां केस दाख़िल कयो वियो आहे। मारिजी वियलनि में 2 दौंदू बिरादरी जे 5 ज़ख़्मियुनि जे केस अञा ताईं न दाख़िल थी सघियो। पुलिस जो चवणु आहे त वारसनि जे अचण बाद केस दाख़िल कयो वेंदो। जी ग़ुलाम कंबर, अवां जी महिरबानी।